ही कलाम मां पंहिंजे भाउ ज़मीर गॾाणी बलोच साहब खे ऐं अब्दुल वहीद गॾाणी बलोच साहब खे डेडिकेट कयां थो। असांजी दिलि ते तुंहिंजी हुकूमत जीअं वणई तीअं हलाए दिलबर, हुकुम अव्हांजो अखियुनि ते रहंदो समूरा शक ॿिया भुलाए दिलबर। न यार ॿियो आ न प्यार ॿियो आ, न दिलि खे दिलि बरक़रार ॿियो आ। वञी त विपुला खिली त ख़ुशि थियां, रुसी त रोवां तो लाए दिलबर। अवल खां आया आशिक अव्हांजो, सॾाया ॿिए जो ईअं न थींदो। कुछां त काफ़र फिरां त मुनकिर, पकी कयो ही दिलि जाए दिलबर। महिरबानियूं, सलामत हुजो। बिस्मिल्लाह।